ମୁଁ ଜାଣିନି କରିଦେବି ତୁ ଘଟ ବାରି Dupai namo Om Namo आधुनिक गीत मारे तू भल हवाक चाहू से माँ को भल पूजा कर भले कि बापा तू पूजा करे मोर ना मुझे पारि काम कर दुर्बल हो दुर्बल मुझे खाऊ ना जल्दी जल्दी कम साथ पड़े डेरी सेमती कह ना जल्दी भोग थाली आना जा कलिवर काम आउ डेरी कर जाई बापा ए मु राजा चाकरी कर कलिवर काम जाईची रे देखो देखिबो जा आला मो पल ना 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 भोग थाली आना जा पड़ी जा ओ भोग थाली आना जा पड़ी भोग थाली कौन हाई कौन हाई भोग थाली हमारी के को भोग थाली नहीं कहू रे कोड़े बोला पड़े भोग थाली हां को को नहीं भोग थाली भोग थाली लेकरी खाई देकरी मोर ना किती मित्र को भोग थाली हाई आइला बेल तो बहु न टिके देई तला मते तारी ती लागी जाई के को आ से आ तू बोल भोग थाली खाई देकरी भोग ओ बापा ता बाबू भोग खाई भोग थाली बोला काय भोग थाली तो मांग बाटला भोग थाली ऊपर को पहिला हां रे बापा रे गांडू आयो मां हो ना बापा अरे बोलू भाव आसी गलाई ए तो भाव आसी रे जानछले तो भाव पूरा आइ जाय बापा कोन है कि कोन कह बापा पछबटू नाइडू कह पछबटू देख कौन करूची देख मो पछबटू देख रे दोस्ता हनु इते कोठी रे मारको मंदिर दोस्ता हनु हे गांडू रे ये कोन भाईला ये आई सिंगा योंती हे बेमुना कोन आए भलो पोसानो नाच करियो कोन भोज नाचिबो ओ बापा
ପାମା ହେଇ ଏ ହନୁ ତା ତଳେ କିଛି ନାହିଁ ସେ କାଳି ଦଉ ଟୋଟାଲ ଦେଖାଯିବ ଜମା କାଳି ଚାଲ କଥା ମାରିବ ତା ତଳେ କିଛି ନଥିବ ଭୁଷ ତାଙ୍କର ଅଖାଡା ଜନ୍ତୁଟା ଦେଲେ କାଣ୍ଡ ଜ୍ଞାନ କିଛି ନାହିଁ ଯୋଉଠି ପାରେ ସେଟା ମାଟି ଦଉଛୁ କଣ ଆମ କାଳୀ ମନ୍ଦିର ପଶିକି ପୁରା ଝାଡ଼ା ଖାରା କରିସାରିଲୁ ସେମିତି ଲୋକ ହଉଛି ସେମିତି କହୁଛୁ ଏ ମନ୍ଦିର ପଶି କେମିତି ପଶିଲୁ କହିଲୁ ଆଚ୍ଛା କେମିତି କହୁଛୁ ତୁମେ ଏଇ ସ୍ଥାନରେ ହଁ ମାଙ୍କର ସ୍ତବ ବୁଲିଛ ଆଉ ତାହେଲେ ସିଏ ହଉଛି ମାଙ୍କ ସ୍ତବ ଆଉ ଆଚ୍ଛା ଠିକ ଅଛି ହଁ ବ୍ରାହ୍ମଣ ପୁଅ ହଁ ଆଚ୍ଛା ତୁମେ ଟିକେ ବାହାରେ ରୁହ ମାଙ୍କ ନିକଟରେ ମୋର କିଛି ନିବେଦନ ଅଛି ଅଛି କହିଦେବୁ ମତେ ଡାକିବୁ ଯିବା ସାଙ୍ଗ ହେଇକିରି ଆଉ ହେଲା ଯାଅ ବାହାରେ କିଛି ସମୟ ଅପେକ୍ଷା କରିବ ଯୋଉଠି ପାରି ସେ ଥାନେ ବାଡ଼ଉଥିବ ମା ଗୋ ଜଗତ ଜନନୀ ଦୁର୍ଗୀ ନର ମୁଣ୍ଡ ମାଲିନୀ ମା କାଳିକ ପାଲିନୀ ମା ହି ଦୟାକରି କହିଦିଅ ମା କେଉଁ ସ୍ଥାନ ଅଛନ୍ତି ମୋର ମା ତ ସୀତା ଠାକୁରାଣୀ ମା ଇଏ ତୁ ଅନନ୍ତରେ ସୁଜନେ ଶୁଣ ପ୍ରଭରସ ହି କାଳୀ ମା ତ ପାଶେ ପ୍ରବେଶ ହେଲା ପବନ बहुत दुर्गम पत्थर